बबुआ तनी खैनी बनाओ रे। क्या खैनी बनाई ऐसे तो खेती भैया बुझाता नु कि सब गुड़ गोबरे हो गई। तो का करबे अब तो देखते बड़ा स्थिति खराब बात देखिए भगिनवा तो फोन कैले रहे कहीं आवता बुझा गुलू। अरे का आवता भगिनवा हमारा तो बुझाता कि खादू बिया के दाम ना निकली सब मारा गईल। आ तो जाए दे भगिनवा के सामने ना कहल जाई। अरे तो शिकायत हुई भगिनवा के बात छोड़ना हम देखो तनी कि बियो को पैसा ना आई। जाए दे तो ठीक बात से कोनो दिक्कत नहीं के हम बानी नु बुरबक कहीं के बानी तो सुनो हमार बात अगर ऐसे खेती हुई तो कैसे हुई मौसमों के देखो तरह हथियो ना बरसल ऊपर में खेत सब कबर गली सन पटावे के पड़ल। ठीक बा वो से कोनो दिक्कत नहीं के चलो भगिना देखो आवता ओकरा चार बास बढ़ाई बतिया कोई। प्रणाम मामा। अरे प्रणाम बैठा तार भगिना बड़ा फोन के बैठा और सब कह आज सब ठीक बा बैठा लोग तुम लोग बैठा का ठीक बड़ा जानू। हां ठीक बा तब का ठीक बा महाराज तू लोग तो भुला जाता रह जाए एकदम से। ओहो आइला तो यही घड़ी इला हवो का करी हम तू आवते नहीं खता हम का करी हम। अरे 10 दिन पहले आई रहत का घर कुछ विशेष रहेगा ऐसन चाना भई रहे नु। हां कैसा अरे मत कहियो ये चाना भई रहे हई। हां हां एगो थान में से एगो दाढ़ी कबारला पर 2 टाइलिस ऊपर चाना होत रहे। हई बने हती झाथी लका होला में। अरे हां बिहिया मंडी में तो गर्दा कबर हम जंगा कोई गिरहते ना रहन। अच्छा एक से एक व्यापारी का फरावत रहे कि चाना ही तो वही लोग के आई। हां का कहला 10 दिन पहले आई रहते तो तोरो गांव काम हो गई। ई तो पूरा जवार में हल्ला हो गइल होई। जवार में कि पूरा किसान क्रेडिट कार्ड हमनी के पुरस्कार मिलल बा। वाह मामा तू तो मर्द जग जूते जीत लेला जा। अरे गद बनी जा। अच्छा और सब कहो और सब ठीक बा लेकिन ये तो छोड़ा ज्यादा चना के हटावा मान ली कि चना गोल लेकिन अब देखो अब फगुआ के दिन आवता। ठीक अब फगुआ जैसा ही बीती तो उख कटाला तू लोग तो जानते बड़ा। हां जाना तरह पिछिलका साल के का माने तारा से हम बड़ाई करी मामा क्या ममहर के बड़ाई हुआ हाल बा मान ली कि हमनी के ऊख भई रहला ऐसन कि जवार में तहर बुटन रहला हमार जिला में हई साहबाद जिला में हई अपन हाथवा देखत रहनु बीरकुंवर सिंह वाला हाथवा ओमे एथिया जोन बड़ुए का। अरे हई पिपरावा मान ले के पिपरवे तू जनी हो बे होइसन ऊख भई रहला एही इलाका में कहीं ना रहे आ सबसे बड़ जानतर का बात बा अब तब मान ले एथी हो गिल हा कि अब ई ऊख कबारी के। अच्छा नंदर मामा कि अब ऊखिया ई कबारी के ये तो चौकीते वाला बात बहु पीपर लिखाऊ। हां 40 गो मजदूरा लागल है महाराज लेके लागल है 2 सप्ताह होकर के एथी से जेसीबी ले जड़ कबरवैनी है जा आ टांगा ले फरवैनी है जा ओकरा के। अरे आ फरवैला के बाद तब ये जो पेराइल हनु लागल है भरी गांव एकदम रस निकाले में। अब हां करता रह ओकरा बाद टेंशन चालू भइल है। अरे अब पूछा का अब ओकरा बाद टेंशन ही चालू भइल है कि मान ली कि ऊख तक कबार आ गइल 40 गो अथी लगा के उ रस जाई कहां। अच्छा रखाई कहां ई प्रॉब्लम हो गया। हां अब होता हो तो बड़ ड्राम कहां से आई कराह कहां से आई। तब है भइल है दिक्कत तब वही घड़ी ई बात बाकी लेकिन मारे के पड़ी कि प्रशासन हमनी के मदद कैलस। हां भाई एसडीओ साहब के जैसे ही खबर गइल है अइले हैं बेचारे द्वार पे कहले के बस टेंशन ना ठीक है राजा के पोखरा है राजा साहब के पोखरा बा जोन बांध बिगा होन बा हां ओकरा के पूरा उ बिछवाइले हैं आ ओही में चिमकी देखी चिमकी तो बंद कर देलो सरकार लेकिन वीडियो साहब एसडीओ साहब हां भाई गिरहत के बात बा माने एथी कइले हैं कि भाई केनियो से चिमकी के व्यवस्था कइल जा। हां भाई हां गिरहत नाम कइल बानु। अरे तो पुरानका बाचल रहनु तिरपालवा कुलेथिया में के हां तो उहे बिछवैला हनु जा। अच्छा आ ओही में सारा रस ओही में डलाइल हा आ तब जाके धीरे अपन गुड़ पाके के काम ओहू में जाने तरह का दिक्कत हो गेल हा का एलेनी के देनी भ गेल मान ली के पोखरा हो पहले के खानदानी पोखरा। हां भाई नामी बाबू जानते हैं हमनी हां आ 4 आदमी जात रहले हां आ बुड़ी मार के ना ई अच्छा पोस्टोला वाला का हां चटा करता तब कहले एसडीओ साहब कि देखिए बात ऐसा है ना कि हम यहाँ पर फोर्स लगवा देते हैं ठीक सब पहरा करेगा नहीं तो सब उसी में मुतियो देगा महाराज लेके गुड़वे नमकीन लगने लगे। फोन आवता। हां तू मान ले तोहरो बिजी रहता रे बुटवा वाला का हमें पे परिया
फोन कइले बा। अच्छा धर बाद में बतियाई हम। बाद में बतियाई हो तो उ गुड़ हां तैयार भइल है अम्मा पूरा माही के भई रहला देख मामा हमारा तो फुर्सत थैले नहीं खाता आई रहता नु तो 2-4 टैंकर रस के तो मैंने पूछा ही के ना रहला कि 4 टैंकर भरत ले जइतो होने तू राज भगत। अच्छा हां का और सब ठीक से बाड़ा जनू। हां सब तो भगिना तुहनियो का कहता गोद बड़ से। अरे अब कहते बड़ा मामा सब तार लोग के कृपा चलत हमरा तो बुझाता लामचा फेकत दिखनु हम फेंका तनी माने तो हमारा तो ऐसा नहीं बुझाता पैसा नु खोला अब बता आई के तार जेसीबी से खबरतिया। अच्छा माने तार होई आधा फीट के चना के गाछी में 3 ट्रैक्टर माने बूट फर जाई हो हैं का बुझाता माटी माटी के फेरन होला तो उहे त कहतानी कि माने तू फेकत ना रहला हई बस बोका तो झूठ बोलता जा माने तू भइल बड़ा बड़ा का सच का तब का बक मर दे लगे दोनों जने तो अरे उतना बोका की जाएंगे दिन पार हो जाए पार हो जाए मैंने हम गलती कहनी ऊख ना होता तो देखो तो नहीं लाम जब बोका तो झूठ के बोला अब जा हम का कहीं तू मामा हो ना तो हां चूना लगा बता बक मर दे तारे तू तो बड़ा तारे से बड़का चूना लगावे वाला के अरे मर अरे जा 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 चल मामा से जा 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 वक्त बबुआ बोल भगिनवा हम चूना लगाओ ना उन्हें पूछा के कोरो से बड़ा के विसु विसु है जा बकैती करत है। अरे बाप ये दादा हमने तो अपने ठगवा बिगवा ही जा जिला जे बाहर में सब कुछ जानता है। तो आन के दाना तान के खाना जिसका लेना ठेंगा ना देना भगिनवा हमने तो बुलबो कहीं चूना लगाओ चाहते रहे। हां देखला लमका बाप पीपर लेखा खबर है जेसीबी से कबरल 14 को बनिहार लागल राजा के पोखरा में रस डलाई बाप बाप ठीक है बा गजब। भोजपुरिया समाज के हमनी के प्रणाम कर रहल बनी जा अपना भोजपुरी कॉमेडी चैनल के माध्यम से। भैया लोग हमनी के रउआ लोग के बीच में कुछ नया नया प्रयोग करनी जा हमनी के देखनी है जा कि फेंका फेंकी तो होइए रहल बा तो मान ली कि वही बीच में हमनियों के कुछ एगो छोट कोशिश हो जाओ अगर गलती हो गई लोग तो ओकरा खातिर हमनी के क्षमा मांगत नहीं जा एगो छोट प्रयास रहल हा रउआ लोग के बस ये रहेला हमनी के इच्छा के रउआ लोग के खूब मनोरंजन करी जा खूब हंसाई लोग और रउआ लोग से बस उहे विनती बा निहोरा बा कि हमनी के चैनल के रउआ लोग सब्सक्राइब करी सभे वीडियो के शेयर करी लोग कमेंट लिख के बताई लोग कि हमनी के वीडियो कैसन लाग रहल बा और अपन प्यार दुलार देत रही लोग। देखी भाई का कह रहल बा मनियो के सोचनी है पानी में के बुलबुला बुलुक दिया उसे तो ढेर बोलकता लोग। ठीक जय हो भोजपुरी।